अरे तोर सुरता के। ये सुखिया, बाहर निकाल। कोन, दरोगा? कोन, गुड्डी? गुड्डू, बुड्ढी तो दिखत घलो नहीं होही। करम ह फूट गे सुखिया, भाग ह खुल गे वो। काय करम ह फूट गे अउ भाग ह खुल गे कथस का? फूटही तब तो खुलही सुखिया। बात ह काय तेला बने बने बता। तोर टूरी। का होगे मोर टूरी ह? अउ दाऊ के टूरा। हाँ। ये मा रायपुर जवइया हे अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करइया हे। तेहा सोच समझ के गोठिया दरोगा। त कइसे मैं पी खा के गोठियात हों? त ते मोरे घर के गोठ ला मोरे जग करबे। त तुंहर घर के गोठ ला तुंहर घर नी गोठियाहूं, त कइसे पड़ोसी घर जाके गोठियाहूं त? त हमर घर के गोठ गोठिया ते कोन होथस गा? मैं दरोगा होत हों या? हाँ, दरोगा होस ते कोन होस? अगर बात ह सही हे तब तो ठीक हे। हाँ। अउ कहूँ बात ह झूठ होइस ना, त 12 बजाहूं मैं। अब ये बात ह कोई सत्य होगे, ते 12 दूने 24 बज जा। अब काकर 12 बजथे, काकर 24 बजथे, अभी मोर रोशनी ला दे तो पता चल जाही। ले बुला, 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 बुला। रोशनी, ए रोशनी। का होगे माँ? कहाँ गे रहे तेहा? बारी डहर तो बइठे रहे हों। त ते बारी में का करत हस रे? मोबाइल में तो बात करत रहे हों। हाँ, ओकरे बर तो मोबाइल ले हों रे। रात दिन तो सहेली मन सन गोठियाही कहिके। अई हमर घर में कोन आथे, कोन जाथे, तोला कोन चेत नहीं हे। कोन आहे ते माँ वो? कोन आहे ते माँ वो? जा देखबे। जा। मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई रे। ले, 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 ले। चार अउ करहा उरा दुरा कोचाकती हो। का होगे? अई तोला देख के जाने तमन्ना, अई तोला देख के जाने तमन्ना, मोरी दिल मा कुछ कुछ होथे। हे, डिग डिगा, डिग डिगा, ओ। लेन बोल ना या। अभी तो मारवा चटर चटर गोठियात रहे। हाँ, दरोगा बोलत तेकर जवाब ला देना रे टूरी। हाँ, एकर मुंह सिला गे अब सूजी सूत में। अभी तो मारा तक कइसे सुआ कस बासत रहिस। अभी तो चपटी बंधा गे। अब कोदी पड़ गे। तोला छोटे ले बड़े करेंव, पढ़ाय लिखाय, इति ला देखाय कहिके रे। तोर दाई के नाक ला चक ले कटवा दे रे बेसरम। इही ल कनो जनत रोनल पारा, खेत डहर लेगतेंव अउ रगेड़तेंव तोला रे टूरी। अइसने मारथे, मोटियारी लइका ला अइसने भदाभद मारथे। तेरे माँ को प्रणाम करूं मैं। लइका मार के मारे दंदर के बइठ गे अउ ये दे उठ गे। सुखिया। भैया। मारे में काम नी जमे बहिनी। त? सोचे में काम ह जमथे। हमर तो बुद्धि से काम नी करत दरोगा। ते दाऊ जी कर जाबे। हाँ। अउ तोर झोली ला फैलाबे। हाँ। अउ कबे, हाँ। दाऊ जी, मोर बेटी अउ तोर बेटा के गोठ नदिया नरवा तरिया डबरी म होवत हे दाऊ जी। मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के रख ले दाऊ जी। ई करके बात, ई कर रही जई दाऊ जी। ये गरीबी ना तोर कर झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। मोर बेटी ला तोर बहू बना के राख ले दाऊ जी, राख ले दाऊ जी, राख ले दाऊ जी। अइसे कबे भाकली? कस दरोगा? हैं? ओ दाऊ ह मोर बात ला मान जाही का? तोर बात ला सुखिया? हाँ। दाऊ जी जरूर मानही वो। एक काम कर। कइसे? संघरा जाबो, दाऊ जी जान डरही। तोर दोनों। वाह, दरोगा, अरे कहाँ कहाँ ले आत हस, भारी खुश हस रे? खेत देख के आत हों दाऊ। अरे, का हाल चाल हे खेत डहर? ओ, खेत के हाल चाल मत पूछ। कइसे रे? ओ, पूरा धान में बीमारी झपा गे। अरे, जब तोला नजरे नजर में देखत रह कहात हों, तोर हाथ ले बीमारी झपही रे। वाह, देखई में कोई कमी नहीं चलत दाऊ जी। हाँ, उहीच ला कहात हों। हाँ, हाँ। जरूरत पड़ही दू चार झन बनिहार लेके तत्काल दवा छितवा। वाह, अभी दुए झन बनिहार चलत हे। अइसे? एक झन टूरी हे। हाँ। अउ एक झन टूरा हे। कोई बात नहीं, काम होना चाहिए। वाह, काम ह बरोबर होत हे दाऊ जी। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। ए दाऊ जी मन नइ हो का? अरे, काकर आवाज रे? काकर आवाज? अरे, दरवाजा में जाके देख ना। दरवाजा के आवाज? कोन सुखिया के आवाज? काय वो? दरोगा, हाँ। दाऊ मन घर में नइ हे का? वो घर में हावे। जा न कह देबे सुखिया आहे कहिके। हर दिन आथे जाथे रथे सुखिया। कइसे दिन भर तुम्हर बलइया च लगइया लगे रहूं मैं हा। चल दाऊ भीतरी में हे चल। काय रे दरोगा? इही तोर। कोन सुखिया का? ए, सुखिया दाऊ, सुखिया। अरे, ए सुखिया। हाँ दाऊ जी। अरे, अरे, आन दिन तो मस्त तोर काम के बेर हाँसत गोठियात हस, आज कइसे एकदम उदास दिखथस वो? कइसे कांखे बउक के गोठियाथस वो? अउ तबीयत ठीक हे कि नहीं? ये मितानिन मन ला बुलाए लगही का? का बर? एला 102 में बालोद के जिला हॉस्पिटल लेगते हैं। वाह, अरे हॉस्पिटल ले जइया। अरे बस्ती में तोला कोनो कहीं कहि दिस का? दाऊ के रहत ले। अरे कोनो कहीं कहि दिस ते बुला लेते मोला। बेचारा ह स्कूटी धर के आ जातिस। दाऊ जी, अतेक बड़ बस्ती में तुंहर रहत ले मोला कोन ह काय कही दाऊ जी? अइसे का होगे? फेर गोठियाहूं कहात हों, लेकिन मोर मुंह कोती ले गोठ नइ निकलत दाऊ। देखत हस रे दरोगा। चटर चटर गोठियाथस वो सुखिया, अउ मुंह डाहर ले गोठ नइ निकले कहत हस। गोठियात हस ते मुंह डाहर ले गोठियात हस का? ते अउ कहूं कोती ले बनथे। अरे बोल ना सुखिया, बोल ना वो। अरे मेन पॉइंट ला बोल ना, मेन पॉइंट ला बोल। दाऊ जी। हाँ। तुम्हर बेटा अउ मोर बेटी तरिया नंदिया खेत खार म होवत हे दाऊ जी। अरे? ते मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना लेतेव दाऊ जी। इही घर के बात ह, इही घर रहि जतिस दाऊ जी। एक गरीबिन ह तुंहर जगह झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। एक गरीबिन के बेटी ला तुंहर बहू बना लेतेव कहत हों दाऊ जी। ये दे, ओकरे बर डरात हस सुखिया, दाऊ जी मान गे बिचारा। अरे चुप! दरोगा, देख सुखिया हमर सामने कतिक सुंदर बात बोलत हे रे। आनंद आ गे दाऊ जी। एक झन हमर लड़का, अउ चाहे त हम अपन लड़का के शादी करबो, 5 से 10 लाख रुपया खर्च हो जाही। कइयो लाख उरक जातिस अभी। आज फोकट में हमला घर बइठे बहू मिलत हे दरोगा। तेकर सेती राख ले कथों गा। हाँ, हाँ। हाँ, हाँ। मोला विश्वास हे दाऊ जी कि तुमन मोर बात ला मानहू कहिके। दाऊ जी ह तोर बात ला नइ मानही सुखिया, त अउ काकर बात ला मानही वो? सुखिया! काकर सामने बात बोलत हस? अउ बात बोले के पहिली सोचे काबर नहीं? कि दाऊ के सामने कइसे बात बोलों? मार बढ़ चढ़ के गोठियाथस। अरे लइका जात कोई रस्ता बाट में हंसी दिल्लगी होगिस होही। का तोर बेटी ल बहू बना के रख ली? सुखिया गतर के। सपना देखथस का सुखिया? रात भर। तोला भीख चाहिए ना? तोला भीख चाहिए ना? एती आ। ये तरफ आ। बुला रे। बला दाऊ। बुला ना गा। ते बला ना गा। अरे बुला ना रे। मैं बलात, मैं बलात, मोर बाप, मैं बलात। चल एती आ, अउ गारी खवाथस। तोला भीख चाहिए, फैला तोर झोली। बने चाकर के फैला। अउ धर ये 2 लाख रुपया। हैं। अउ कान खोल के सुन ले सुखिया। अउ आँखी म पइसा ल बने देख ले सुखिया। अउ कइसन हो तोर कलमुही टूरी? एकर सकल मोला सुबह तक ए गांव में नइ दिखना चाहिए। अउ दिख गे त दाऊ बड़ा खतरनाक आदमी हे। अरे मान गे ते दधीची अउ दरोगा, हैं। अपन कलेजा खवा दूं। हाँ, सुर्रक मन ला कइयो झन ला खवा हे बिचारा ह। अब भला क्या होता? जी। परसुराम रे दरोगा, परसुराम। हाँ, गला ल चुका चुका काट दी। इही मार काट में रायपुर के जेल में 25 साल रहे बिचारा हा। तेकरे सेती एकर दाढ़ी उमिया हे। दाढ़ी उमिया हे। दाऊ जी, कहीं 2 लाख रुपया ला देके ए सुखिया के मुंह ला बंद कराना चाहत हो दाऊ जी? तोर भलाई के कारण। आज मोर घर म सियान हे, तैं गांव ले मोला बाहर निकालना चाहत हो दाऊ? तोर अन्याय ला देख के। अरे जीवन भर तो मैं दाऊ, ते पइसा तो मोला नइ पूरे, कहीं 2 लाख रुपया पूर जाय? हिसाब से खर्चा करबे सुखिया, महतारी बेटी ल मरत ले पुरही वो। दाऊ जी, आज सुखिया ल गरीबिन जान के ये सुखिया पर अतेक अत्याचार करथस ना दाऊ जी, अइसन पइसा म तुकथे सुखिया, अइसन अइसन पइसा म आगी लगाथे सुखिया। दरोगा, हैं? सुखिया पैसा फेंक के चल दिस रे। कहाँ फेंके? ए कर फेंकिस। चलो खोजो। दरोगा, हैं? अभी तोर और मोर छोड़ बीच में कोई तीसरा आदमी नहीं रहिस। हाँ, हाँ। पैसा गिस तो गिस कहाँ? पैसा ल धरिस ते धरिस कोन? ते धरे हस का रे? नी धरे हों गा। सही कहाथस रे। तो धर रहे तो नी देते हों दाऊ जी। ये का हरे रे? मैं दुहूं कहात रहे हों। या। मैं दुहूं कहात रहे हों दाऊ जी। अच्छा। आप मन निकाल डरे रे भाई। वाह, दरोगा। हाँ, हाँ। देख सुखिया हमर सामने कतिक बड़े बात बोल के चल दिस रे। तै का? वो गरीबिन के बेटी ल हम अपन घर में बहू बना के ले आबो। तोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही दाऊ जी। दरोगा, हैं? कहीं वो सुखिया मोर नाक में चूना त नहीं लगा दिही रे। ये गांव के मन पोछइया नहीं मिलही का गा? पोछइया नहीं मिलही का गा? एक काम कर दरोगा। हाँ। धर ए 2 लाख रुपया। ऐसे? और ऐसे जगह जा और ऐसे आदमी ढूंढ के ला, ताकि महतारी बेटी जान समेत मार दे रे। ना रहे बांस। और ना बजे बांसुरी। अभी जात हों, बाहर से गुंडा धर के लात हों। जल्दी जा। बाहर से गुंडा लाहूं, महतारी बेटी जान समेत मार दिही अउ 2 लाख रुपया पा जाही। तेकर ले महतारी बेटी ला जान समेत मिही धसा दिहूं का? 2 लाख रुपया मोला मिल जाही। अउ मईलोगन ला मारना कतिक बड़ के बात हे गा, एक लौठी चमका तहन। हाँ, एक काम ला मैं करहूं कहिके जात हों, दाऊ जी ल बता देत हों। ए दाऊ जी। दरोगा। मैं सोचेंव। अरे, का सोचेस रे? महतारी बेटी ला जान समेत मैं धसा देंव का? वो तहूं मर्डर करथस रे। कइयो मर्डर। दरोगा, मगर मोला एक आध दो मर्डर के बात बता, ताकि मोला विश्वास हो जाए रे। मुसवा दोई, मुसवा के मर्डर। मुसवा के मर्डर। दरोगा। मालिक। ये कोई मुसवा नो हरे। त ये छुछू हे। छुछू हे। त गा। मैं समझ गेंव दरोगा। हाँ, हाँ। तैं मोर इज्जत ल अपन इज्जत समझ के काम कर दूं कहाथस। तो जी। 2 लाख रुपया धरेस बेटा। धरेंव ना। भगवान कसम, कोई महतारी बेटी ल कोई जान समेत मार दे रे। हाँ। मोर 2 एकड़ जमीन तोर नाम में चढ़ा। फिर का समझथे वो सुखिया? देखथंव मैं वो सुखिया ला। त गा। अरे जे सुखिया हमर सीथा ल खा के पलिस। तोर जूठा पसिया ल ओकर टूरी पीस। तैं जानत हस। तब बोलत हों। वो सुखिया आज हमर करा बढ़ चढ़ के बात बोलही रे। तोर आघू में? अरे वो सुखिया मोला का समझथे रे दरोगा? तोला अपन समझथे दाऊ जी। आपसी भीतर के कथों, आपसी भीतर के। अरे वो सुखिया बर मैं का का नहीं करेंव रे। कइयो हजार के लुगरा ले रहे दाऊ। ओकर टूरी के छट्ठी में गा, ओकर टूरी के छट्ठी में। हाँ। ते आ ले ले सुखिया, इहीच रस्ता बर लेताबे। महतारी बेटी ल कुदा कुदा के छरहूं मैं। कहाँ जाए मोर मारे बुचक के। ते आ ले ले सुखिया। रोशनी। का होगे माँ? सुनत हस बेटी? ओ दाऊ जी महतारी बेटी ल मरवा दोगे रोशनी। जेला ओ दाऊ कथे ना, ओला करके रथे बेटी। मैं कहाँ बे रोशनी? चल हमन ए गांव नहीं रह रोशनी, कोनो गांव में जाके बने बसे करके जी जबो बेटी। चल रोशनी चल। नहीं माँ, मैं नहीं जाऊँ माँ। काबर नहीं जाऊँ कथस तैं? माँ, मैं दीपक से बहुत प्रेम करथों माँ। रोशनी, तैं रात दिन दीपक दीपक लगास रोशनी, तैं दीपक से प्रेम करथस रोशनी, लेकिन दीपक तोर से प्रेम नहीं करे। अगर वो दीपक तोर से प्रेम करतिस ना, हमर घर में आके तोर बांह चढ़ा के अपन घर में लेग जतिस रोशनी। वो दीपक ह धोखाधारी, तैं ओकर बात में झन आ। चल बेटी चल। नहीं माँ। ए सुखिया, फटक के लौठी मारूंगा, तोर मर्डर अउ तोर टूरी कतल। कोन भेजे तोला गा? दाऊ जी। अउ का दे हे? 2 लाख रुपया। अउ का दे हे तेमा? 2 एकड़ जमीन। त 2 लाख रुपया, 2 एकड़ जमीन, ये महतारी बेटी के जान ले ज्यादा होथे का? पैसा चाहिए, जमीन चाहिए, किसी का जान का परवाह हमको नहीं चाहिए। हाँ, तोला जान के परवाह नहीं चाहिए दरोगा। हैं? एक झन ला काबर मारबे दरोगा? त? मोर बेटी ला मारबे, हैं। त ए दुख ला मैं नहीं देख सकंव दरोगा। हैं, हैं, हैं। अब मोला मारबे, त मोर बेटी दुनिया में एके झन नहीं जी सके। ओकर ले एक काम कर। का काम? हमन महतारी बेटी कर बैठत हन, चला कतका मरियाथे, चला। चल। तो मोला महतारी बेटी ल दोनों कोई संघरा धसहूं मैं, हाँ। सुखिया। काय? मैं थोड़ा अलग टाइप के आदमी हरों। अउ का अलग टाइप के आदमी हस का? मारे के पहिली 5 मिनट समय देथों। कुछु खाए के विचार हे? आलू गुंडा, भजिया, गुलाब जामुन, चमचम, रसगुल्ला। अउ मरे के बेर काला खाबो? मत खा। अरे लॉलीपॉप, एकाध झन टुरा मन से अउ मिलबे, मिलबे तोर आखिरी तमन्ना पूरा कर दूं मैं। हाँ, एकरो बुद्धि सठिया गे अब। सुखिया। काय? मरे बर तैयार हो? तैयार हन तभे त बइठन का? ले तैयार हो जा त। ये तुमन तो महतारी बेटी संघरा बइठ गे रहे हो या। मैं जान रे भइया। हाँ। ते हमन ला मारे बर नइ आय हस, हमन ला बचाए बर आय। सुखिया। हाँ। दाऊ जी कथे, हाँ। अरे दरोगा, ओ गरीबिन के बेटी मोर घर में बहू बन के आगे, हाँ। ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही। हाँ। तेकर ले छे काम करवा दे, ये 2 लाख रुपया देथों, अउ बाहर से गुंडा बुलवा लेबे, महतारी बेटी ल जान समेत मरवा देबे कथे। हाँ। बाहर से गुंडा आतिस सुखिया, ते महतारी बेटी ल सहीच के धसा देतिस या। सही बात हे भइया। हाँ। ते रहि गेस तब ये महतारी बेटी के जान ह बाँच गे भइया। फेर हाँ, ये गुरूर थाना में मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आहे। चलो चार पहर रात ल ओकरे घर रुकबो, चलो, चलो। अई देखत हस रोशनी, ए दरोगा ले एकर मारत नइ बनत हे, त कते कर मुंडा पोस के रखे हँव, कहत बेटी, चल हमन एकर बात में नइ चला। चल माँ। ए सुखिया। काय? कहाँ जात तुमन? हमन अपन रस्ता में जात हन। चलो नरवा में लेग के धसहूँ तुमन ला। भइया, हमन तोरे संग जाबो भइया। मोर संग जाहू ना? हाँ भइया। ए सुखिया। हाँ। तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। तोला जाना पड़ही ना, तोला। प्लेन हे त प्लेन के ल दे दे। अच्छा। मसाला हे त मसाला के ल दे दे। मउहा चलही? वो मउहा मोर लउहा ले ल धरथे ददा, मोर से नइ जामे ओहा। अरे यार, कुछ भी कुछ समझ लेथस। दाजी। साहब मन के रहे के मकान ला क्वार्टर बोले जाथे भइया। अरे मैं पीएच के क्वार्टर कथे का कहत रहेंव यार। ओ रंग मन दिखत ना भइया। वहा दे। हाँ, तेकर साइड में हे गा। ए सुखिया। हाँ भइया। वहा दे रंग मन दिखत हे, तिही में हे कथे वो। वहा रंग मंच करा गा। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही। ए साहब, ए साहब। हाँ, कौन है जी? अरे, मैं तोर बचपन के संगवारी बोलत हँव साहब। देखो यार, हाँ। हमारे यहाँ कोई साथी नहीं रहता और हमें अच्छी तरह से याद है कि साहब लोगों के साथ उठने बैठने और खाने पीने के लिए मिलता है ना, इसलिए कई लोग दोस्ती बनाने के लिए आते हैं यहाँ पे। चले जाओ यहाँ से। हाँ, मैं खवैया पियैया असन लगत हँव। वो दिन के वादा ल भुला गेस? कहाँ गिस वो दिन के वादा? धीरज धर्म मित्र अउ नारी, आपतकाल परखे अउ चारी। काय कहेच के? ए सुखिया। हाँ भइया। ये तोप चंदा पलाप ला का समझथे? चल, इकर घर 1 मिनट नइ रहन। चल भइया। चल वो। चल टूरी, चल। चलो, चलो। धीरज धर्म मित्र अउ नारी। अरे ये बात ल निपानी वाले छोटू लाल से बोले रहे हँव, कहीं वही छोटू लाल तो नहीं होही, जे आज मोर दरवाजा में आके आवाज लगाथे। चल, चल के देखना चाहिए। ए छोटू लाल। चुप रे, सेखिया। आ भइया, आ। अरे डिप्टी में रहते थे, डिप्टी में। घर में तुम पावर बतात हस। की करबे भाई, मैं अंदर में रहे हँव, ते बाहर से आवाज लगाएस ना, तेकर वजह से तोर आवाज ला नहीं परख पाएँव। अच्छा हे, ते अंदर वाला हो गे, मैं बाहर वाला हो गे। ते नाराज कर लेस भइया। का नाराज नहीं करही जी? आ भइया, आ। तोर बुलाई में, अरे तोर घर पानी नहीं रखों रे, पानी नहीं रखों। अच्छा? यहाँ तक के गिलास पानी नहीं पियों। भले चाहा पी लूँ। देख छोटू लाल, अगर छोटे भाई के सामने में अगर बड़े भाई गलती करथे, ओकर गलती क्षमा करे लगथे कथे मोर भाई, तैं मोर गलती ला क्षमा नहीं करस छोटू लाल। आ भइया, आ। चला वो सुखिया। चल भइया, बलावत हे गा। कइसनो करके तोर बेटी के जिंदगी बन जाए। हाँ भइया। ले आओ, आओ, आओ। ए छोटू लाल। हाँ। कइसे आना होइस मोर भाई? ए रेंगत आना होइस मोर भाई। अरे रेंगत आहस तेला त मैं जान गेंव। हाँ। अइसे का काम लेके आहस बताबे? ये सुखिया हे। ये कहीं वही सुखिया तो नहीं होही? जेकर पति देव आज ये घर छोड़ के गे, घर वापस नहीं आए। अच्छा, एकर ऊपर अइसन का विपत्ति आगे मोर भाई? ये सुखिया के लड़की। ये लड़की हा? ये लड़की। हाँ। अउ दाऊ के लड़का। अच्छा। ये मन रायपुर जवैया रहिसे। हाँ। अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करैया रहिसे। अरे। ये बात ला दाऊ जी जान डरिस। हाँ। त कथे, का? अरे दरोगा, हाँ। वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे, हाँ। ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही। अच्छा। तेकर ले छे काम कर दे। का काम? ये 2 लाख रुपया देत हों। हाँ। अउ 2 एकड़ जमीन देत हों। अच्छा। महतारी बेटी ल जान समेत मार दे किहिस। अरे। त मारे बर तोर करा लाए हों। 1-1 लाख रुपया पाबो, एक एकड़ जमीन पाबो। ते ओकर दाई ल धसा, मैं ओकर टूरी ल धसात हों। छोटूलाल, सोचना चाहिए, एक पुलिस ऑफिसर के सामने में माँ बेटी के मर्डर करे बर लाहस, अउ का इही दिन बर कहे रेहेस, ते जरूरत पड़ही त मोर साथ देबे करके, अउ ये काम में मैं तोर कहीं साथ दे सकथों? मानना रहतिस त इहाँ तक नहीं लातेंव संगवारी। तो लाए के कारण? मैं सुने हों। हाँ। ये गुरूर थाना में। अच्छा, अच्छा। मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आए हे। हाँ, हाँ। कानून के रखवाला हे। हाँ। ये गरीब के कुछ मदद कर दिही कहिके तोर कर लाए हों भैया। वाह छोटूलाल। हाँ, हाँ। अरे मैं तो सोचत रहेंव रुपया अउ जमीन के लालच में आके ये माँ बेटी के मर्डर करे बर लाहस करके। हाँ, हाँ। लेकिन छोटूलाल, ते अच्छी तरह समझ सकथस मोर भाई, हाँ, कि इंसान के का कर्तव्य बनथे। जब ये काम लेके आहस मोर पास ना, हाँ, तो ये काम में मैं तोर जरूर मदद करहूँ मोर भाई। हाँ भैया। लेकिन छोटूलाल, हाँ। तहूँ ला एक काम करे लगही मोर भैया। का काम गा? सबसे पहले एक काम कर, हाँ। ये माँ बेटी मन मार डारही करके ना, हाँ, प्राण बचा के भग गे भैया, ये मन ला पहली पास में बुला। ए सुखिया, आओ, मानना रहतिस ते तुमन ला आधा बीच में टंगिया म कुटी कुटी काट देतेंव अभी। कइसनो करके तोर बेटी के जिंदगी बन जाए। छोटूलाल, हाँ। तैं तो जानत हस भाई, हाँ। आजकल बड़े बड़े आदमी के लड़का लड़की के शादी के योग्य होथे ना, तो पूरा नाम पता पूरे इश्तिहार ला एक पेपर के माध्यम से छपवा देथे। तो हम ना ये लड़की के नाम पता पूरा इश्तिहार एक पेपर के माध्यम से छपवा देबो। हाँ। अच्छा ये बता, ये लड़की ल तोर मालिक देखे कि नहीं देखे हे? ये लड़की ला? हाँ। ये लड़की के सकल नहीं देखे दाऊ जी हा। काम बहुत जोरदार हे। हाँ। एक काम करबे, जब यहाँ से घर वापस जाबे ना, तो कोई भी हाटा ले एक दुकान से समाचार पेपर ले लेबे। हाँ। समाचार पेपर अउ लड़की के फोटो ला अपन मालिक ला दिखा देबे। हाँ। अउ वो डहर के काम बनाना तोर जवाबदारी। अउ एती काम बनाना मोर जवाबदारी। अच्छा। अउ जब तक कि लड़का ओकर पिताजी लेके यहाँ तक नहीं आबे ना, हाँ। तब तक ये माँ बेटी मोर साथ में रही। अउ मोरो एक ठोक बात ला नाराज नहीं कर देते भैया। का बात हे छोटूलाल? ते फिलहाल ये लड़की के बाप बन जाते दादा। वाह छोटूलाल, हाँ। ते कइसे बात करथस मोर भाई? धर्म के बाप बने में कोई पाप नहीं मोर भैया, कम से कम ये गरीबिन के घर तो बस जाए। बस वही चाहत रहेंव संगवारी। हाँ, हाँ। ये सुखिया। हाँ भैया। एला चिन्हथस तो वो? एला तो नहीं चिन्हत हों भैया। हाँ, त कहाँ के लेड़गी गतर के हेमंत भैया ताय वो। आई, उही साहब हरे ना? त? पाँव परत हों साहब। खुशी रह बहिनी, बड़ दिन में देखत हे, तेकर वजह से नहीं पहचान पाइस। ओकरे सेती हरे। हाँ, हाँ। अरे रेगड़ी, ओती काला देखत हस, चल पाल पर, एक कंटुआ मला देखथे त बगबिग बगबिग करथे। अपन उम्र के नहीं देखतिस गा, त वह चंदवा असन डोकरा बइठे तेला देखत हे। कहाँ रे रे चितभंग मुँह के? ए छोटूलाल, हाँ। त ते ज्यादा देरी मत लगा, हाँ। ते जल्दी से जा अउ लड़का ओकर पिताजी लेके ना जल्दी से यहाँ तक आ। तब तक दोनों कोई हे। ये माँ बेटी मोर साथ में रही ना। चिंता करे के कोई बात नहीं मोर भैया। ले जात हों भैया ना। ले ठीक हे मोर भाई। मैं जो काम कह रहे हूँ, काम तो जरूर होगिस होही। महतारी बेटी के हत्या तो जरूर होगिस होही, मगर मोर एक झन लड़का, यदि कहीं ओला मालूम पड़ गे महतारी बेटी के हत्या हो गे, तो कुछ के कुछ कर बैठ सकथे। एकर वजह से बहाना बना के ओला यहाँ से कहीं बाहर भेज देना चाहिए। ए दीपक, ए दीपक। हाँ बाबूजी। अरे, पढ़ाई जीवन में तोर दोस्त यार से मिलके कोई फार्म भरे रहे बेटा? हाँ बाबूजी, वो दोस्त यार मन जिद करिस गा, तो फार्म भर दे रहे हों। अरे, एकरे वजह से बेटा मोबाइल में मैसेज आए हे, कल तोर इंटरव्यू होना हे अउ तोला अंबिकापुर बलाए हे, समय तोला जल्दी जाए ल पड़ही दीपक। बाबूजी। हाँ। भले फार्म भर दे रहे हों गा, मगर मोला नौकरी में जाए के से कोई शौक नहीं हे बाबूजी। देख दीपक, आज के जमाना में आदमी मुठा में लाखों रुपया धर के घूमत हे, खोजे में नौकरी नहीं मिलत बेटा। तोर किस्मत ल देख, जे तोला घर बैठे में नौकरी मिलने वाला हे, ए समय ल अपन हाथ से मत गंवा दीपक। बाबूजी। हाँ। भगवान के दिए तो हमर घर से सब कुछ हे गा, फेर मोला नौकरी में जाए के से का शौक हे बाबूजी? देख दीपक, तोर मन के भावना मैं अच्छी तरह से समझत हों बेटा। तोर कहे के मतलब ये हे कि हमर घर अधिक धन दौलत, अधिक जमीन जायदाद आखिर का काम हे? बाबूजी के अवस्था भी कमजोर होत हे, तो खेती किसानी तैं करहूं कथस, एला अपन दिल से निकाल दे बेटा। अभी मोर पास सामर्थ्य हे खेती किसानी करे के, तोर समय नौकरी करे के, तैं नौकरी में जा बेटा। मैं नहीं जाऊं बाबूजी। तो फार्म काबर भरे यार? भले फार्म भर दे रहे हों बाबूजी, मगर मैं नौकरी में नहीं जाऊं। बड़ा विचित्र बात। अब अतिक नौजवान लइका मैं समझाऊं तो समझाऊं कइसे? मोर तो दिमाग के काम नहीं करत भाई। ए दीपक के बाबू। अरे काय वो? का सो? हाँ। हमर घर में का चीज के कमी पड़ी वो? फार्म, फार्म के कथस? का कुकरी फार्म खोलूं कथस? तोर कान बने सुनाथे कि नहीं सुनाय? आई, त जाबे के का दई फारम फारम कहिके? अरे नौकरी के फारम। ये दई नौकरी के फारम? नहीं, कुकरी फारम। त कस दीपक के बाबू? हाँ। हमर लइका नौकरी करही कथस वो? त अधिक जब पढ़े लिखे नौजवान लइका कैसे गली गली घूमही वो? नहीं दीपक के बाबू, हाड़ के सीधा कसे झका हमर लइका वो। अच्छा। ओला नौकरी नी करान। तब? बल्कि ना, ओकर हर शौक ल पूरा करबो वो। अइसे ते का एकर हर शौक ल पूरा कर सकथस? दीपक के बाबू। हाँ। हमर लइका ना, जेला खाहूँ कही, तेला खवाबो वो। अच्छा। हमर बेटा ना, हाँ। जैसन पहिनहूँ कही, तैसन पहिराबो वो। वाह। अउ हमर दीपक ना, हाँ। जैसे रेंगहूँ कही, तैसे रेंगाबो वो। तोर लइका हा मुड़ी भार रेंगहूँ कहाथे, थोर रेंगाबे? भाई, ए बस्ती के लइका मन रेंगही, ते हमरो लइका रेंगाबो वो। ए दीपक के माँ, ए घर में तोर नी चले, मोर चलही मोर। दीपक, ए समय तोला जाय ल पड़ही बेटा। ठीक हे बाबूजी, मगर मोला 2 मिनट सोचे के मौका दे सकथो? हाँ, ये बात बोल न गा, जवान लइका अस, अपन भविष्य के बारे में स्वयं ला सोचना चाहिए। जा सोच ले बेटा, सोच ले जा। ठीक हे बाबूजी, चल, वो बात ला तो मैं भुलात हूँ। कल रोशनी ल मैं 10 बजे के बस स्टैंड में गुरूर में बुलाहूँ। चल, इही बहाना रोशनी से मुलाकात हो जही अउ साथ ही साथ नौकरी में चल दूहूँ। ए बाबूजी। दीपक। मैं नौकरी में जाए बर तैयार हों गा। अइसे ना? हाँ। ए दीपक के माँ। हाँ जी, दीपक के बाबू। दीपक जाए बर तैयार हे, एकर बैग में सब कपड़ा मन ला जोड़ दे। ले ठीक हे, तैयारी ला करत हों। दीपा। हाँ माँ। जाए बर त जात हस गा। जाते भार ना एक बार जरूर फोन कर लेबे बेटा। ठीक हे माँ। मोर माँ के ममता मार जाही दीपा। का बात करथस दीपक के माँ? अरे लइका कोई सबर दिन बर जात हे वो। लइका के नौकरी पक्का होन दे दीपक के माँ। ट्रांसफर करा के अपन गांव के नजदीक बुला लेबो। तेकर बर ते चिंता करथस। माँ, बाबूजी सही बात ला बोलत हे वो। ले बाबूजी, मैं जात हों गा। ठीक हे बेटा, खुश रह। ले माँ, मैं जावत हूँ। अरे, समय तो बहुत ज्यादा हो गे, मगर रोशनी के कोई अता पता नहीं हे। खैर, कोई बात नहीं, लड़की के जात काम काज में थोड़ा लेट हो जाथे, ओकर घर डहन जाके पता लगा लेत हूँ। घर में तो ताला लगे हे, मगर रोशनी के कोई खबर नहीं हे। कोई बात नहीं, पड़ोसी भैया से पूछ लेत हूँ। ए भैया, ए भैया। कोन हो जी? भैया, मैं दीपक बोलत हों गा। अच्छा, हाँ दीपक, का बात हे जी? भैया, ए सुखिया के घर तरफ गे रहेंव गा, देखथों कि घर में ताला लगे। ओमन कहाँ हे भैया? सुखिया अउ रोशनी ल पूछत दीपक? हाँ भैया। सुखिया अउ रोशनी ला गुरूर के बस स्टेशन में देखेंव गा। का बोले भैया? बैग पकड़े रहिस हे, चेहरा से एकदम उदास भी लगत रहिस भाई। लगथे भाई कहीं घर छोड़ के जात हे। ठीक हे भैया, मैं समझ गेंव। हो ना होय मोर बाबूजी के चाल ए, तभी मोला नौकरी में जाए बर भेजिस। मगर वाह रे पगली, अरे जाए से पहले तो एक बार अपने दीपक के ख्याल कर लेते। का इही जगह में मोला मिले बर बुलाए रहेस, अउ इही दिन भर ये सपना दिखाए रहेस। रोशनी, अरे जैसे बिना पानी के पंछी जमीन में तड़प तड़प के अपन जान दे देथे रोशनी, वैसने तोर बिना ए तोर दीपक ह तड़प तड़प के अपन जान दे दिही रोशनी। ते कहाँ हवस रोशनी? आजा रोशनी, आजा रोशनी, आजा रोशनी। सुन तो दीवानी तोर दीवाना, तोर बर तरसे रे। एक झलक तोला देखे दे, मोर नैना तरसे रे। एक झलक तोला देखे दे, मोर नैना तरसे रे। दीपक, ये तो दीपक के आवाज असन लगथे। कहीं ये मोर धोखा तो नोहे? नहीं, अइसन नहीं हो सके। दीपक, आज मोर माँ के जिद के वजह से तोला बीच मझधार में छोड़ देंव दीपक। जइसे बिना पानी के मछली तड़प तड़प के अपन जान दे देथे, वइसे रोशनी तड़प तड़प के अपन जान दे देथे। दीपक, मोला तो अइसे लगथे कि तें बीच मझधार में छोड़